जय सेवालाल, जय सेवालाल, जय याडी मर्यामा। चराचरम वास केरवाळ याडी जगदंबा, सद्गुरु सेवालाल भगवान आणि तमाम देशेमाई रेवाळो मारो गोंड बंजारा, म पोहरादेवी गडेरो याडी जगदंबा सेवा भायारो पुजारी, हापा नायक बापूरो वंशज, म्हणजे सेवा भायारो वंशज, सातवी पीढ़ी मेरो धर्मगुरु कबीरदास महाराज, सेन मारो जय सेवालाल। तो भियाओ, आसो छ क तमाम बंजारा समाजेन धर्मगुरु किंवा कुलदेवता किंवा कुलगुरु ई आपणेन र कोनी तो याडी मर्यामा, सेवा भायान दी अवतारेमाई झापा सात, सुरा साते घर मर्यामा झापा सात नामेरो, सुरा सात नामेरो, नंद दत्त गोवळी घर। असो दी अवतार सेवा भायारो खतम किदी आणि तिसरो अवतार दक्षिण भारतेमा भीमानायक बापू फार मोटो वरकन गौधन र, फार मोटो एक व्यापारी र। तो भीमानायक बापून बेटा कोनी वे, तो अरण्य असे जंगलेमाई तपस्यान चलो गो। याडी धर्मणी से घरेरो कारभार सांभाळ। अरण्य जंगलेमा जायेर बाद 12 वर्ष तपस्या किदो। आणि 12 वर्ष तपस्या करतानी याडी मर्यामा वन प्रसन्न वी। अरे बाळ, काई होत? जना भीमानायक बापू केलागो की हे याडी, हमेन धन दौलत सारी छ, परंतु बालबच्चा छेई। करतानी म आता फळ फुला टेप या अरण्य जंगलेमा तप करू। तो पछ तो ठीक छ। याडी मर्यामा साती भवानी बलातानी वो लुकड्यान मेली, लुकड्यान मेलतानी साती भवानी जमा किदी आणि जमा करतानी खाळ्यामाई बेसन आंघोळी करन चर्चा करतानी एक मेलेर गोळी बनातानी वो भीमानायक बापून देनाकी। आणि भीमानायक बापून देयेर बाद वन वो केला की तार जे धर्मपत्नी छ धर्मणीन ती गोळी देना। तो धर्मणीन गोळी देयेर बाद 9 महिनार बाद, 1 वर्षेर बाद सेवा भाया ये जन्मेन आयो। तो सेवा भाया जन्मेन आते के साथ जे दाड़ ओरो जन्म हुयो, वो दाड़ वातावरण जे ॲटमॉस्फिअर फार एकदम वेगळो वातावरण वेगो। सुके झाडेन पान फुटिया, सुकी नदीन पाणी आय लाग। तो असे प्रकारे वाना वानार दृश्य सेवा भायारे जन्मेन लोकून दकाय लाग। तो असे प्रकारेरो सेवा भायारो जन्मस्थान ई दक्षिण भारतेमाई, दक्षिण भारतेती सेवा भाया पछ 1 महिना रहो, 6 महिना रहो, पछ याडी मर्यामा छेनके वर नाम पाडेन गी, असे वर नाम पाडेन जातानी जो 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 बाळा पछ वरो नाम सेवा भाया पाडी, सेवालाल पाडी। पछ वर बाद आंग पछ सेवा भाया मोटो मोटो वेतो जारो, दन दाड़ डूबतो जारो। तो असे प्रकारेरो सेवा भाया 11-12 वर्षेरो वेगो। 11-12 वर्षेरो वेरे बाद सेवा भायाना पछ 11-12 सालेरो वेगो। पछ जेन गयो ढोर संभाळे लागो, एक वासळी र। तो ढोर संभाळताना वोर सोबत जे सका, भिका, नातू, पंतू जे र, से सेवा भायान केला की बा, हमेन भूक लागरी छ, काई खायेन काई। पण सेवा भाया छिन गे वो धूळीरो शिरा बणायो। असे प्रकार वाना वाना छिन गे वो चमत्कार वो जंगलेमा, अरण्य जंगलेमा किदो। परंतु वंदुन केलागो की सका, भिका, पंतुन केलागो की जे वोर मित्रमंडळ, वो मित्रमंडळ केलागो की बा तम घर जान ये बात केजो मत, आपण आता काई काई चालरो छ, काई काई कररे छा। परंतु पछ ये से वात चालती गी, वेती गी, पण सेवा भायारो, पछ एक तो गोर बणजारारो एके जागे पर ठाव ठिकाणा कोनी रे, का की मोगलेरो राज्य, ब्रिटिशरो राज्य, अत्याचार, अन्याय, जंगलेरो रक्षक, लोकरो रक्षक, संत सेवालाल जो पहिलो चमत्कार दखाड़ो हैदराबादेन, जे मोगलेरो राज्य र वत अतरा जाताणी वत छेनी काई 9 मण जहेर मटाई पचायो। का की वतेर वो जे सैन्य छ, वो केला की बा कौन बंजारा आया बा, ये बहुत अपने बोले खेती बाड़ी बहुत ये कर रहे बोले, जंगल आगे कर रहे, बहुत लोग है बोले, गौधन भी बहुत है बोले, उनमें गया है, नदी है। तो असो चालतो की वापस जाबो काई करेरो, तो पछ वन जिनके वो एक षड्यंत्र रचे। वो मिठाई में जिनके जहर नाकतानी वो सेवा भाया कन आये कि भाई हमार राजा सामुती मिठाई। परंतु मर्यामा तो सेवा भायान प्रसन्न र। आपण जेन लगी काचा, जेन काटी काचा, वो सिंडा पर बैठी थी वो। तो वो मर्यामा सेवा भायान जेन काई आंग सावधान कर दे कि बा अमुक अमुक आरो छ, अमुक अमुक फेरो वेवाळो छ। तो बस मार नामेती बा पाच मुठी मेल दन, सेन गौधनेन से लोकून प्रसाद करता देना। तो बस असे प्रकारे सेवा भायारो चमत्कार वेगो। वोर बाद पछिन के वो मुगल बादशाह छेनी वन वत बलायो। वन वत बलाताणी एक चांदीरो काई सोनेरो पत्र दिनो न। रंजन का पानी, छप्पर का घास, दिन में तीन खून माफ। हमार जे निजाम छ बा, हैदराबादेती तो दिल्ली तक ते लग। हमारो ये निजाम सरकार तोन असो पत्र देरो छ कि हैदराबादेती दिल्ली लग तारकनती कोई मासूल कोनी ल। जंगलेर जे चराईर जे मासूल छ नी, जंगलेर चराईर मासूल वो कोई ल कोनी। असे प्रकार पत्र दिनो। पछ सेवा भाया लदणी लादत हैदराबादेती जेन के दिल्ली, लाहोर गो, म्हणजे उत्तर भारतेम सेवा भाया दक्षिण भारतेती लदणी लादत उत्तर भारतेम गो। आणि उत्तर भारतेती पछ ऊ छेन के दिल्ली, लाहोर करताणी पछ मुंबई, भिवंडी, सातपुडा पहाड, सप्तापूर, असो करतो करतो पछ आता रुईगड, पोरागड आणि रुईगड छावणी नाको। रुईगड छावणी नाकताणी पछ आता से जंगल र, आता पछ ढोर चरायेन आयो, पछ आता वोन गमगो। पोरागडेन, पछ पोरागडे, पछ हापा नायक, बदू नायक, पोरा नायक से यात्री आता काई 1 किलोमीटर पोहोच तांडो ढाळे। पछ आता सेवा भायान गमे लागो तो पछ आता आंबलीरो झाड लगायो तो वराते आंबलीरो झाड पडगो, काईतरी वेगो ना। तो सेवा भाया, हापा नायक बापू, पुरा नायक बापू, बदू नायक बापू, ये तीन भाईरो परिवार, पोहरागड, उमरीगड, वाईगळ, तो असे प्रकारेरो पच सेवा भायान हापा नायकेरो सुका भाया, बदु नायकेरो जेता भाया, पुरा नायकेरो बामण भाया। पच सेवा भायान अब उत्तराधिकारी नेमेरो प्रसंग ओर मुंड्या गावगो, पण टीको केन देरो बा? तो वो सेवा भाया सुका भायान बलायो आणि वोत जेता भाया आवो। तो वो टीको जेता भायान लागो आणि जेता भायान टीको लागेर बाद में, जेता भायान टीको लागेर बाद में ओन केलागो की भाई, ये तीन वात तारे घर में घड़ी चाय, वो तीन वात ओर घर घड़गी। तो सेवा भायारो आसो छ क वोन देता आवच बी आणि लेता आवच बी। पच उ सुका भायान उत्तराधिकारी केदो, जना सेवा भायान आता अग्नि दिने, जना वोमे आकाशवाणी वी की बा मारे गादी पर सुका भायान बेसारो। पर सुका भाया वोरो उत्तराधिकारी हो। हापा नायकेरो बेटा, सेवा भायारो वंशज, म्हणजे वोन गादी चलायेवाळो, जेन चालक करण के संस्था चालक, गादी चलायेवाळो सुका भाया। सुका भायारे बाद वोरो गादी पर बेसेवाळो वोरो बेटा कसवंतसिंग महाराज। आणि कसवंतसिंग महाराजेरो से पूजा अर्चा वेर बाद वोरे गादी पर बेसेवाळो धनुसिंग महाराज। धनुसिंग महाराजेरो से पूजा अर्चा वेर बाद वयोवृद्ध काळे पर वोरे गादी पर, सेवा भायारे गादी पर वोरे संस्था चलायेवाळो पच वोन धनु महाराजेरो हंजारी महाराज। ई हंजारी महाराज आंग नाही नाही केतु एक 75-80 वर्षे वोरो से पूजा अर्चा से चलायो। मंदिरेरो सारी वात कीदो, मंदिर बांधो सेवा भायारो। ओसी पाम्पलेट बी छ। तो बस हंजारी महाराजेर बाद संत नामदेव महाराज। संत नामदेव महाराजेरे काळे माई वोरे उत्तराधिकारी हंजारी महाराजेरो सेवा भायारो। पच वोर बाद नामदेव महाराज, ई काल जे नरेंद्र मोदी साहेब आयो 5 तारखेना, तो 5 तारखेना संत नामदेव महाराजेरो देहांत वेगो। आणि वोरे बाद वोरो जे टीको लागो, वो मन धर्मगुरु कबीरदास महाराज करताने। नामदेव महाराजेर बाद कबीरदास महाराज ये मंदिरेरो सेवा भायारो उत्तराधिकारी, सेवा भाया मंदिरेरो वंशज, असे प्रकारेरो या बगाडा हम चलारेचा। तो सेवा भाया जे अनेक भविष्यवाणी केनाको। सेवा भाया गोरून छेनी काई जपेम, तपेम, माळेम येम घालो कोनी। ज्याने वो केनाको की चार वेद, 18 पुराण, छो शास्त्र, जप तप साधन पंढरपुरेरे माई आणि चार धाम समृद्ध पोरियागडे माई। तो ये पोरियागडे माई सेवा भायार पग लागे वेच, सेवा भायार ढोरूर पग लागे वेच, वोर खर, वोर ढोर। तो आतेर जेरे डिले पर धूळ चल जाय, वो पवित्र वेगो। आसो ई पवित्र धाम सेवा भाया बणानाको। तो असे अनेक वाणी केमेलो तो सेवा भाया, परंतु सेवा भाया असी आपणेन संदेश देगो, सिद्धांत और तत्वज्ञान क बा बेट बेटान नात्या पोतेन शाळा शिकाव, एक टाइमेर बाटी कमी खाव, परंतु शाळा शिकन ये देशे माई गोरूरो राज्य ई आज न सवार कनाई तरी आयवाळो, आसो सेवा भायारो ई सिद्धांत छ। तो आपण बंजारा भारते माई कोनी तो भारते बार भी अनेक नामेती छा आपण। अनेक नामेती गोर बंजारा समाज, लढवाय समाज, गोर बंजारा समाज ही एक फार, म्हणजे संस्कृती 5000 सालेती आपणो इतिहास छ गोर बंजारा समाज, काही आजे काळेरो छेई, अनेक वर्षेती आपणो इतिहास छ। का का आपण मोगलेरे काळे माई बी ओच काम किदे, जंगलेमा, वनेमा, राणेमा, आज बी आपण जंगले, वनेमा, राणेमा छा। जे वेळेस युद्धेरो काम पडो, वते बी आपण शस्त्र बणायेवाळा आपण लोक र। जे भाला, बरची, कराडी, जे काही बणाये गोरमाटीच, भाटा माईती पाणी काढेवाळो गोरमाटीच। गोर म्हणजे की फार मोठो एक सत्यवान, पण खोटो कनाई किती बोले कोनी। तो करताणी आसो सेवा भायारो प्रवास, आते वाईगौड़, उमरीगौड़, पोहरादेवीन सेवा भाया तीनी भाई, तीनी भाईरो परिवार, पछी देशे मनुष्य आतेती संदेश जाणो। तो आपणे समाजेरो, गोरूरो, महाराष्ट्र मायरो कॅबिनेट मंत्री जे नेतृत्व करेवाळो छ संजय भाऊ राठोड। सेवा भाया कतो का मार पालेर खुट्टा मा रोप्यो। एखादी भक्तेर कान पकडन उभो करतानी मारो काम म कर लियो। तो आज स्वप्न सुंदर असो मंदिर, तो मंदिरच कोनी, तो मंदिरे बरोबर भक्त निवास, मोठे मोठे हॉल, पाणी, रस्ता, बॉटनिकल पार्क आणि गोर बंजारा समाजेरो वास्तु जेन विरासत करन कच नंगारा भवन, वो माई पूर्ण बंजारा समाजेर छिन काई आपण जे भी काई इतिहास, आपण बाल बच्चा भूल जाय करता इतिहास, एक इतिहास आपण आता पोहरागडेन इतिहास उभो वेगो। तो असे हजार कोटी म केंद्र सरकार, महाराष्ट्र गव्हर्नमेंट येरे माध्यमेती आता काम चालू छ आणि वो कामेर देखभाल हम कररे छा। तो ई पहिलो सरकार छ महाराष्ट्र में शिंदे सरकार, फडणवीस साहेब, अजित दादा की जे पोहरागडेन भरमसाठ निधी दिने आणि आता वो आहे भी। अरे जे कनाई सोचे ते कोनी की ये देशेरो राजा, ये देशेरो पंतप्रधान आता सेवा भायार भेटेन, सेवा भायार दर्शनेन आन चलो गो। तो ई वात सारी विश्व माई चलेगी की गोर बंजारारो जे पीठ छ, वो पोहरागडेन छ आणि वो सेवा भायारो वंशज, वो पुजारी, की तमारे मुंड्या धर्मगुरु कबीरदास महाराज जी तमेन आवाहन कररो छ की पोहरागडेन आव, दी दाड़रो से व्यवस्था एक सालेरे बाद आता से व्यवस्था वे जावा, पाणी, लॅट्रिन, भक्त निवास, हॉल, अन्नदान कक्ष। म अन्नदान कक्ष 7-8 साल चलायो, वो चालू है भी, परंतु ये कामे में वो आव जागा चाहिए। तो सारी मोठे मोठे वात ये से सारी आता व्यवहार आणि धर्मगुरु कबीरदास महाराज सामुती, सेवा भायारो उत्तराधिकारी, सेवा भायारो मंदिरेरो, मंदिर प्रशासने सामुती सेन मारो जय सेवालाल आणि सेन आशीर्वाद, शुभेच्छा, धन्यवाद, जय सेवालाल।